हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। अगर हमारी वीडियो पसंद आए तो लाइक और सब्सक्राइब जरूर कीजिएगा और अपने प्यारे प्यारे हाथों से कमेंट करके बताइएगा कि मेरा वीडियो कैसे लगा। घर ही में मंदिर बनबै, तीर्थ करई बाहर न जइबै। घर ही में मंदिर बनबै, तीर्थ करई बाहर न जइबै। घर ही में मंदिर बनैबै, तीर्थ करई बाहर न जइबै। सासू के गौरा ससुर जी के शंकर, सासू के गौरा ससुर जी के शंकर। पति जी के विष्णु बनैबै, तीर्थ करई बाहर न जइबै। पति जी के विष्णु बनबै, तीर्थ करई बाहर न जइबै। घर ही में मंदिर बनबै, तीर्थ करई बाहर न जइबै। घर ही में मंदिर बनैबै, तीर्थ करई बाहर न जइबै। जेठनी के गंगा, देवरानी के जमुना, जेठनी के गंगा, देवरानी के जमुना। ननद जी के तुलसी बनैबै, तीर्थ करई बाहर न जइबै। ननद जी के तुलसी बनबै, तीर्थ करई बाहर न जइबै। घर ही में मंदिर बनबै, तीर्थ करई बाहर न जइबै। घर ही में मंदिर बनबै, तीर्थ करई बाहर न जइबै। अपने लालनवन के लौ कुश बनबै, अपने लालनवन के लौ कुश बनबै। मुनि जी के घर ही बोलबै, तीर्थ करई बाहर न जइबै। मुनि जी के घर ही बोलबै, तीर्थ करई बाहर न जइबै। घर ही में मंदिर बनबै, तीर्थ करई बाहर न जइबै। घर ही में मंदिर बनबै, तीर्थ करई बाहर न